تحائف ہوں گے. وقت ہوا ہے کہ دونوں ٹیموں کو منچ پہ بلائیں گے. خیبر پختونخوا اور لاہور کے اسلامی بھائی سوات اور لاہور کے اسلامی بھائی تشریف لائیں. جستجو ہے دین کا پیغام یا رب عام ہو، پرچموں میں سب سے اونچا پرچم اسلام. ماشاءاللہ جناب وقت ہوا ہے ناظرین آپ کو دکھاتے ہیں کہ کل جو مقابلہ ہوا تھا اس کے نتیجہ کیا نکلا، اس کے کچھ مناظر آئیے دیکھتے ہیں. مدنی چینل کا سلسلہ ہے ذہنی آزمائش. کفار کی طرف بھیجے جانے والے سب سے پہلے رسول کون ہیں؟ کفار کی طرف بھیجے جانے والے سب سے پہلے رسول حضرت نوح علیہ السلام ہیں. جواب درست دے دیا ہے. ان کے نثار کوئی کیسے ہی رنج میں ہو. جب یاد آ گئے ہیں سب ہم بلاتے ہیں. جواب درست دے دیا ہے. 33 نمبر ہے استا محمد، 31 نمبر ہے اسلام آباد والوں کے. 2 نمبر سے استا محمد والے آگے ہیں. اب دونوں آخری اسلامی بھائیوں پر اپنی دونوں ٹیموں کی ذمہ داری ہے. جمرات یعنی شیطانوں پر کنکریاں مارنے کو سعی کہتے ہیں. سورہ کوثر میں 3 آیات ہیں، جلدی کریں. نور والا آیا ہے کلام مولانا حسن ندا خان صاحب کا ہے. جنت البقیع مکے میں ہے. آپس میں ملاقات کے وقت گلے ملنے کو معانقہ کہتے ہیں. صحیح. دیکھنا یہ ہے کیا کوئی غلطی کی ہے. 5 کے 5 صحیح جواب دے دیے. بلوچستان والوں نے کمال کر دیا ہے ناظرین. آج مقابلہ جیت گئے ہیں. اسلام آباد والوں کو پھر تیاری کر کے آنا ہے، ایک موقع ملے گا. بلوچستان والے اگلے راؤنڈ کے لیے کوالیفائی کر گئے ہیں. ماشاءاللہ کل ہم نے دیکھا بلوچستان کے اسلامی بھائی اوستا محمد سے آئے اور اسلام آباد جیسی ٹیم کو پیچھے چھوڑا. اب دیکھنا ہے سوات یا لاہور. آئیے ناظرین سوات والوں سے تعارف حاصل کرتے ہیں، کیا نام ہے، کیا مصروفیات ہیں، اور پھر بات کو آگے بڑھاتے ہیں. جی السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. میرا نام محمد شاہ حسین ہے اور میرے والد صاحب کا نام محمد صبور ہے، اور میں جامعہ قادریہ مردان سے فراغت ہوئی ہے میری ماشاءاللہ، اور ابھی سوات میں ہی امامت خطابت کے ماشاءاللہ خدمات. جامعہ قادریہ سے تعلق بھی ہے، امامت بھی کرتے ہیں. کیسے ذہنی آزمائش میں آنے کا آپ کا ذہن بنا؟ یہ ہمارے ساتھی ہیں مدین سوات کے، تو وہ پچھلے سال بھی آئے تھے یہاں مقابلے میں انہوں نے شرکت کی تھی، تو انہوں نے ذہن بنایا. تو کیا بات ہے ماشاءاللہ. جی اگلے بھائی. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. میرا نام نعمت اللہ ہے اور میرا والد محترم کا نام عبدالرزاق ہے. میں سوات کے علاقے میں اندم سے تعلق رکھتا ہوں اور ابھی میں مدرسے کا طالب العلم پڑھتا ہوں. کون سے مدرسے کے طالب علم ہے؟ یہ مردان کے قریب ہے، جامعہ اسلامیہ محمدیہ نام ہے. ماشاءاللہ ماشاءاللہ مرحبا کہتے ہیں آپ کو بھی ماشاءاللہ. جی تیسرے اسلامی بھائی. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. میرا نام ریحان خان اور والد کا نام عالم شیر ہے. میں دیر کے رہنے والے ہوں. کیا بات ہے. اور کیا کرتے ہیں، مصروفیات کیا ہیں؟ اب پڑھاتی ہوں. آپ پڑھاتے ہیں؟ ہاں جی. کیا پڑھاتے ہیں؟ اولیاء میں پڑھتے ہوں. پڑھتے ہیں. اچھا اولا میں پڑھتے ہیں. چلیں یہ پڑھاتے پڑھتے تھوڑا بہت تو اوپر نیچے ہوتا رہے گا. سوات کے آئے ہیں ماشاءاللہ. آئیے ناظرین سنتے ہیں، دیکھتے ہیں کہ یہ ہماری جو ٹیم سلیکٹ ہوئی ہے وہ کیسے ہوئی ہے، اس کے کچھ مناظر آپ کو دکھاتے ہیں. ذہنی آزمائش آیا، رب کی رحمت ساتھ آیا، علم خزانہ ہاتھ آیا. ذہنی آزمائش آیا، سیزن 17. ناظرین آج خیبر پختونخوا کے خوبصورت شہر سوات میں آڈیشن ہوگا. آئیے آپ کو لیے چلتے ہیں سوات آڈیشن کی طرف. کتنی محنت کر کے ٹیم آتی ہے یا منچ پر، کتنی محنت کر کے ٹیم آتی ہے یا منچ پر، کتنی محنت کر کے ٹیم آتی ہے یا منچ پر. سورت جن میں جنات کا ذکر ہے، ان کی تعداد کتنی تھی؟ حضرت عبداللہ ابن عباس رضی اللہ تعالیٰ عنہ سورہ جن کی تفسیر میں بتاتے ہیں کہ وہ 9 جن تھے. خدا بند عالم کا دیدار ہوگا، نبی کی بدولت بروز قیامت خداوند عالم کا دیدار ہوگا. ہمارا نصیبہ بھی بیدار ہوگا، جو دیکھیں گے ہم سبز گنبد نبی کا، ہمارا نصیب بھی بیدار ہوگا. کتنی محنت کر کے ٹیم آتی ہے یا منچ پر، کتنی محنت کر کے ٹیم آتی ہے یا منچ پر.
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। नाजरीन, अब आइए देखते हैं लाहौर की टीम से तारुफ भी हासिल करेंगे और उनके बारे में जानेंगे। जी, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम मोहम्मद उसामा अत्तारी है। मेरे वालिद साहब का नाम ज़फ़र हयात अत्तारी है। बेसिकली मैं सरगोदा की तहसील साहिवाल से हूँ, लेकिन मैं लाहौर पढ़ता हूँ। आई रिसेंटली कम्प्लीटेड FSc प्री मेडिकल और इसके साथ साथ मैं नाइट्स जामिअतुल मदीना फैज़ानी मदीना जोहर टाउन में 3rd ईयर का तालिब इल्म भी हूँ। माशाअल्लाह, मरहबा कहते हैं आपको। जी, अगले इस्लामी भाई। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम मोहम्मद बिलाल रज़ा अत्तारी है और मेरे वालिद मोहतरम का नाम करामत अली है और मैं जामिअतुल मदीना अपर माल रोड लाहौर का दर्जा 7th ईयर का स्टूडेंट हूँ और मेरा बेसिकली ताल्लुक़ फूल नगर के गांव गुम्मन के से है। माशाअल्लाह। जी, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम मोहम्मद उमैर उमर अत्तारी, मेरे वालिद मोहतरम का नाम मोहम्मद उमर दराज कादरी है। बेसिकली मेरा ताल्लुक़ शहर लाहौर से और मैं जामिअतुल मदीना मुबारक टाउन में 5th ईयर का तालिब इल्म। माशाअल्लाह। मरकज़ुल औलिया लाहौर जो कि कई बार फाइनल में टीम भी पहुंची है, आगे भी बढ़े हैं। इस बार देखना होगा लाहौर की टीम का सफर कहां तक रहता है। कुछ मनाजिर आपको दिखाते हैं लाहौर के ऑडिशन के हवाले से। आ गया ज़हनी आज़माइश, देखो देखो आ गया ज़हनी आज़माइश, आ गया ज़हनी आज़माइश, आ गया ज़हनी आज़माइश आया, रब की रहमत साथ लाया, इल्म खजाना हाथ आया, ज़हनी आज़माइश आया। सीज़न 17 कितनी मेहनत करके टीम आती है या मंच पर, कितनी मेहनत करके टीम आती है या मंच पर, कितनी मेहनत करके टीम आती है या मंच पर। मदनी चैनल के नाज़रीन, अल्हम्दुलिल्लाह ऑडिशन जारी और सारी है दाता साहब के शहर लाहौर का। आ गया ज़हनी आज़माइश, देखो देखो आ गया। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कौन सा सुरमा इस्तेमाल फरमाते थे और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कितने जुम्मे अदा फरमाए? नबी रहमत शफी उम्मत सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम इसमत सुरमे को शरफ बख्शते थे और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी ज़िंदगी मुबारक में 500 जुम्मे अदा फरमाए। इंस का उन्स उसी से है, जान की वही जान है। एक उन्हीं की रुख की रोशनी चैन है, तो जहान की इंस का उन्स उन्हीं से है, जान की वो ही जान है। बता तो इससे तमारा ने क्या निहाल किया, तो जिसके वास्ते छोड़ाया तैबा सा महबूब, बता तो इससे तमारा ने क्या कितनी मेहनत करके टीम आती है या मंच पर, कितनी मेहनत करके टीम आती है या मंच पर, कितनी मेहनत करके टीम आती है या मंच पर। माशाअल्लाह, माशाअल्लाह। लाहौर की टीम कैसे पहुंची आपने मनाजिर देखे। नाज़रीन, वक्त हुआ है, आपसे एक सवाल हमने किया था प्रोग्राम के आखिर में, अब उसका जवाब और उसकी कुरानदाजी। सवाल जो किया गया था कि अल्लाह पाक ने ज़मीन और आसमान को कितने दिन में पैदा किया है, तो दुरुस्त जवाब है 6 दिन में। बिनते शाकिर तारिया तरबेला गाजी, बिनते अली मोहम्मद शाह अकीक, बिनते अब्दुल कदीर तारिया लाला मूसा, बिनते सज्जाद हुसैन बिन कासिम कराची, गुलाम हुसैन तारी मीरपुर साकरो, रियासत अली पत्तो की, बिनते इफ्तिखार हुसैन कोट सब्जल, मोहम्मद मुश्ताक अत्तारी आरिफ वाला पंजाब, जुहेब रज़ा मियाँ वाली शाहबान अत्तारी मियाँ चन्नू, गुलाम मुस्तफ़ा फैसलाबाद, बिनते संजर खान जैकब आबाद। आज जिस खुश नसीब का कुर्रा निकला है बिनते इफ्तिखार हुसैन कोट सब्जल, ये अपने महरम के जरिए रब्ता करें, इंशाल्लाह तोहफा पहुंचाया जाएगा। माशाअल्लाह। यहाँ मैं जब आतिफ भाई को हम दिखा रहे थे कुरानदाजी में, तो साथ एक बड़ा प्यारा सा बॉक्स मिस्की इतर का नज़र आ रहा था और मैंने इसको इस्तेमाल भी किया है। नाजरीन, बहुत प्यारे इतरियात हैं और ये सारे इतरियात मकतबतुल मदीना पर आपको मिल जाएंगे। और याद रहे कि मकतबतुल मदीना ये दावत इस्लामी का इदारा है, इसका नफ़ा, इसका नुकसान, इसका सब कुछ दावत इस्लामी का है। जब इतर ख़रीदने ही हैं, बल्कि अब तो परफ्यूम भी उन्होंने निकाल दिए हैं, तो अपनी किताबों के साथ साथ मकतबतुल मदीना से आप ये इतर भी हासिल कर सकते हैं। स्क्रीन पर उम्मीद है कि नंबर्स ऑर्डर के लिए आ जाएंगे, तो आप उसको ऑर्डर दे सकते हैं। इनके बाकायदा बॉक्सेस भी हैं, तो ये भी आप हासिल कीजिए। आइए नाज़रीन, वक्त हुआ है आपसे आज का सवाल करने का, जो आपने मैसेज के जरिए जवाब देना है। इमाम ज़ैनुल आबिदीन का नाम क्या था?
امام زین العابدین، جناب یہ تو پہلی بار یاد آئے گا کہ زین العابدین نام نہیں تھا تو پھر نام کچھ اور تھا. جی ہاں نام کچھ اور ہے، وہ جواب دیجئے. اور اسی طرح سوال ایک آپ سے کوئز اپلیکیشن پر کیا جا رہا ہے. اگر ابھی تک آپ نے ذہنی آزمائش کوئز اپلیکیشن ڈاؤن لوڈ نہیں کی تو ڈاؤن لوڈ کر لیں. اور اس میں سوال یہ ہے کہ حضرت یحییٰ علیہ السلام کے والد کا نام بتائیں. حضرت آدم علیہ السلام، حضرت موسیٰ علیہ السلام، حضرت زکریا علیہ السلام یا حضرت یعقوب علیہ السلام. ان چار میں سے ایک صحیح جواب ہے. آپ وہ جواب دیجئے گا اور اپنی آئی ڈی کا نمبر بھی سیو رکھیے گا. آپ کو بتاتے ہیں آج کا پروگرام کن کن سیگمنٹس پر مشتمل ہے. جی جناب، علم نور ہے، عشق کے بول، 1500واں جشن ولادت، فقہ حنفی اور اس کے دلائل تلاش کیجئے، قرآنی معلومات، سفر ہے مگر اکیلے. پہلے سیگمنٹ کی طرف چلیں گے جس کا نام ہے علم نور ہے. پہلا سوال کریں گے سوات والوں سے. ہر سوال کے جواب میں 2 نمبر ملیں گے. آپس میں مشورہ کر کے جواب دیجئے گا، مگر یاد رکھیے گا آپ کے پاس 25 سیکنڈ ہوں گے. اگر وہ 25 سیکنڈ گزر گئے پھر آپ کو کوئی نمبر نہیں ملے گا. جنتی خیمہ کیسا ہوگا؟ سوات والوں سے سوال ہے. اللہ ہمیں جنتی خیمے میں رہنا نصیب فرمائے، دیدار نصیب فرمائے. بسم اللہ الرحمن الرحیم. حضور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا بھی اس بارے میں فرمان عالی شان ہے. جنتی خیمہ کوکل موتی کا ہے اور اس کا لمبائی آسمان میں 60 گز کا ہے اور اس کے ہر کونے میں مومن کی گھر والی ہوتے ہیں جو دوسرے نہیں دیکھ سکیں گی. سبحان اللہ. نبی پاک علیہ الصلوۃ والسلام کا فرمان عالی شان ہے. جنتی خیمہ کھوکھلے موتی کا ہے، اس کی لمبائی آسمان میں 60 میل ہوگی، اس کے ہر کونے میں مومن کے گھر والے ہوں گے جن کو دوسرے نہیں دیکھ سکیں گے. جواب درست دے دیا ہے. امام کشیری رحمت اللہ تعالی علیہ نے شکر کی کتنی اقسام بیان فرمائی ہیں؟ بسم اللہ الرحمن الرحیم. حضرت امام کشیری نے رسالہ کشیریہ میں شکر کی 3 اقسام بیان فرمائی. زبان کا شکر یہ ہے کہ عجز و انکساری کرتے ہوئے اللہ پاک کی نعمت کا اعتراف کرنا، اور اس کے بعد جسم پورے بدن کا شکر یہ ہے کہ خدمت اور فرما برداری سے متصف ہونا، اور دل کا شکر یہ ہے کہ اللہ پاک کی حرمت کی دائمی پاسداری کے ساتھ اس کی بارگاہ میں ہمیشہ حاضر رہنا. سبحان اللہ. جواب بالکل درست دے دیا ہے. سید الاولین والآخرین کا کیا مطلب ہے؟ کیا پیارا سوال ہے. سید الاولین والآخرین کا کیا مطلب ہے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. حضور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا تمام انبیاء کرام اور اس کی امت اور قیامت تک کے آنے والے تمام انسانوں سے افضل و اعلیٰ ہے. سید المرسلین والآخرین کا یہی معنی ہے. اور سید یعنی سردار وہ ہوتا ہے جو مرتبے میں دوسروں سے افضل و اعلیٰ، بلند و بالا ہو. کیا بات ہے. نبی پاک علیہ الصلوۃ والسلام تمام انبیاء کرام، ان کی امتوں اور قیامت تک آنے والے تمام انسانوں سے افضل و اعلیٰ ہیں. اور سید یعنی سردار وہ ہوتا ہے جو مرتبے میں دوسروں سے افضل و اعلیٰ اور بلند و بالا ہو. سیدی اعلیٰ حضرت لکھتے ہیں نا، سب سے اولا و اعلیٰ، سب سے بالا و اعلیٰ، اپنے مولا کا پیارا، دونوں عالم کا دولا، سب سے اولا ہمارا نبی، سب سے بالا والا ہمارا نبی، اپنے مولا کا پیارا ہمارا نبی، اپنے مولا کا پیارا ہمارا نبی، اپنے مولا کا پیارا ہمارا نبی، دونوں عالم کا دولا ہمارا نبی، دونوں عالم کا دولا ہمارا نبی. اللہ پاک کو، اللہ کریم کو دیکھنے کے حوالے سے مخلوق خدا کی اقسام بتائیں.
حضرت سیدنا عبدالعزیز رحمۃ اللہ علیہ فرماتے ہیں کہ اللہ پاک کو دیکھنے کے حوالے سے مخلوق خدا کی 3 اقسام ہیں. ایک وہ ہیں جو اللہ پاک کا دیدار کی طلب تو رکھتے ہیں لیکن اس کی عظمت و کبریائی سے یکسر غافل ہیں, اور ایک وہ ہیں جو اللہ پاک کا دیدار, اللہ پاک کی عظمت اور کبریائی سے تو واقف ہیں لیکن اللہ پاک کے دیدار کا جرت کرتے ہوئے اللہ پاک کی دیدار کی خواہش کرتے ہیں, اور ایک وہ ہیں جو اللہ پاک کی ہیبت اور اللہ پاک کی عظمت و کبریائی کو جانتے ہوئے قطعاً رویت باری تعالیٰ کا تقاضا نہیں کرتے. اور کبھی قول یہ ہے کہ یہ آخری قسم کے لوگ سب سے افضل و اعلیٰ ہیں اور یہی بروز قیامت اللہ پاک کے دیدار کے سب سے زیادہ حقدار ہوں گے. کیا بات ہے, اللہ کریم قیامت کے دن ہمیں اپنا دیدار نصیب فرمائے. جواب درست دے دیا ہے. جنت میں جنتیوں کو جو سب سے بڑا انعام ملے گا نا, وہاں اللہ کریم کا دیدار نصیب ہوگا. سبحان اللہ, کیا بات ہے. نبی پاک علیہ الصلوۃ والسلام کی کامل اتباع کی کتنی اور کون کون سی صورتیں ہیں؟ حضور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی کامل اتباع کی 4 صورتیں ہیں. نمبر 1 افعال میں اتباع, اقوال میں اتباع, اخلاق میں اتباع, افعال میں اتباع, اقوال میں اتباع, اخلاق میں اتباع اور عقائد میں اتباع. عقائد میں اتباع, اقوال میں اتباع, اخلاق میں اتباع اور افعال میں اتباع, یعنی فالو کرنا ہے ان 4 چیزوں میں, عقائد میں, اقوال میں, اخلاق میں اور افعال میں. جواب درست دے دیا ہے. اچھا نعمت اللہ بھائی, آپ سے گزارش یہ کہ ماشاءاللہ میں نے دیکھا آپ جواب دے رہے ہیں, تھوڑا سا مشورہ کر لیا کریں, ٹھیک ہے نا. آپ فوراً جواب دے دیتے ہیں تو بعض اوقات کیا ہوتا ہے کہ انسان سے غلطی ہو سکتی ہے, تو آپ آپس میں مشورہ کر کے جواب دیں گے تو غلطی کی گنجائش اور کم ہو جائے گی. اللہ پاک نے تمام انبیاء کرام علیہ السلام سے کیا عہد لیا؟ اللہ پاک نے تمام انبیاء کرام سے یہ عہد لیا کہ اگر وہ حضور صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کا زمانہ پائیں تو آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم پر ایمان لانے کے ساتھ ساتھ ان کی حمایت و نصرت بھی کریں. جناب اللہ پاک نے دیگر انبیاء کرام علیہ السلام پر فضل و احسان فرماتے ہوئے ان سے یہ عہد لیا تھا کہ اگر وہ نبی پاک علیہ السلام کا زمانہ پائیں تو ان پر ایمان لانے کے ساتھ ساتھ ان کی حمایت و نصرت بھی کرے. جواب درست دے دیا ہے. چلے جناب, یہ تو سارے سوال ہو گئے. اب تھوڑا سا سلیبس سے ہٹ کے سوال ہوگا اور پھر اس میں آپشن بھی دیے جائیں گے. پہلی باری ہماری سوات والوں کی ہے, انہیں ٹاپک دکھائے جائیں کہ کس ٹاپک کے تحت یہ سوال کریں گے. قرآن پاک, انبیاء کرام, پیارے آقا, صحابہ کرام, اولیاء کرام یا جنرل نالج؟ قرآن پاک. قرآن پاک سے متعلق سوال کرنا چاہتے ہیں. لگتا ہے ہمیں یہ 6 ٹاپک بھی چینج کرنے پڑیں گے اب. آگے آگے دیکھیے ہوتا ہے کیا. جناب سورہ مریم کون سے پارے میں ہے؟ حافظ صاحب ہوں گے تو جلدی بتا دیں گے, ورنہ آپ چاہیں تو مدد بھی لے سکتے ہیں, یا آپشن ہم دیتے ہیں آپ کو حاضرین میں سے مدد کرنے کا. سورہ مریم کون سے پارے میں ہے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. سورہ مریم 16ویں سپارے میں ہے. آپ کا کہنا ہے 16ویں سپارے میں ہے اور آپ کا جواب بالکل درست ہے. لاہور والوں کی باری ہے. قرآن پاک. قرآن پاک. چلے جناب قرآن پاک کا سوال دیں. سورہ یاسین کہاں نازل ہوئی؟ اس میں سورہ یاسین کا پارہ نہیں پوچھا گیا ہے, کہاں نازل ہوئی. اب اس میں آپ جواب دیں گے, شہر کا نام بتائیں گے, چاہیں تو آپ مدد بھی لے سکتے ہیں. کوئی ہے مددگار بھائی اس ٹاپک کے جواب میں؟ اچھا ایک ہاتھ تو اٹھایا ہے. مددگار کے کون سے نمبر کٹنے ہیں؟ ویسے ہاتھ اٹھا دیا ہوگا. چلے جناب مدد لیں گے. مدد لیں گے. کس سے لیں گے؟ کون اچھا لگ رہا ہے آپ کو؟ براؤن امام شیف والے. یہ والے شیف والے. اچھا وہ والے نہیں, وہ آگے بلو امامے والے بیٹھے. یہ والے جی بھائی کھڑے ہو جائے بھائی. سورہ یاسین کہاں نازل ہوئی؟ سورہ یاسین مکہ شریف میں نازل ہوئی. مکہ شریف میں. مکی سورت ہے یہ بتا رہے ہیں. جی آپ کیا فرماتے ہیں؟ جی بالکل ٹھیک ہے. بالکل ٹھیک کہہ رہی ہے. چلے جناب آپ نے بھی کہا مکہ شریف, انہوں نے بھی کہا مکہ شریف, اور میرے پاس جو جواب لکھا ہوا ہے نا جناب وہ بھی مکہ شریف ہی ہے. جواب بالکل درست دے دیا ہے. چلے جناب اب باری سوات والوں کی ہے. بتائیے کیا ٹاپک لیں گے؟ اب قرآن پاک آپ سلیکٹ کر چکے, اب کوئی اور ٹاپک لینا ہوگا.
प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि प्यारे आका सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की सीरत से मुतालिक सवाल होगा। जनाब, उम्मुल मोमिनीन हज़रत हफ्सा रज़ियल्लाहु तआला अन्हा से प्यारे आका अलैहिस्सलाम ने कब निकाह फरमाया? 1 हिजरी, 3 हिजरी या 7 हिजरी? दिस इज नॉट वेरी इजी क्वेश्चन। नबी पाक अलैहिस्सलाम से नबी पाक अलैहिस्सलाम ने हजरत हफ्सा से निकाह किस सने हिजरी में फरमाया? जल्दी करेंगे, टाइम आपका खत्म हो गया है। 1 हिजरी। पूरा टाइम के अंदर जवाब दिया करें जनाब। बताइए क्या इनका जवाब दुरुस्त है? 3 हिजरी था, आपका जवाब दुरुस्त नहीं है। अब बारी है लाहौर वालों की। प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, नबी पाक अलैहिस्सलाम, सवाल क्या होगा? सवाल थोड़े से मुश्किल करते जाएंगे हम। नबी पाक अलैहिस्सलाम की बेटी सैयदा ज़ैनब रज़ियल्लाहु तआला अन्हा के शोहर का नाम क्या था? हज़रत अबुल आस बिन अल रबी, हज़रत उस्मान या हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु? नंबर 1 हज़रत अबुल आस बिन अल रबी। जी बताइए जनाब, क्या ये जवाब दुरुस्त है? जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। चले जनाब, यहां तो सवाल पूरे हो गए हैं। स्वात वालों ने दिल छोटा नहीं करना, अभी मुकाबला बहुत आगे बाकी है। यहां सवाल करेंगे मगर उससे पहले 1 या 2 कॉल शामिल करते हैं। जी, मकाम करमा की पुरकैफ बाज़ोक फ़दाओं से हाजी अब्दुल हबीब अतारी को सलाम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मक्के से सलाम आया, सुभान अल्लाह। जी, उबैद रज़ा तारी बात कर रहा हूँ। माशाअल्लाह, ज़हनी आजमाइश फिर से इल्म दीन की शमा को हमारे दिलों में रोशन कर रहा है। अल्लाह पाक ज़हनी आजमाइश की सारी टीम को बरकतें अता फरमाए। इंशाअल्लाह सारी टीमें, हाज़रीन, सामीन, मदनी चैनल देखने वाले सारे मदीने जाएंगे इंशाअल्लाह। अल्लाह पाक से दुआ, अल्लाह पाक मेरे अहले सुन्नत को दराज़ी उम्र बिल खैर अता फरमाए। आपका सदका हम सबको बार बार हरमैन तय्यबैन की ज़ियारत नसीब फरमाए। जज़ाकल्लाहु खैर। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। मक्के से इतनी प्यारी आपने हमें दुआएं दी, माशाल्लाह। एक और कॉल दीजिएगा। माशाल्लाह, आज मेरा बेटा हाफिज मोहम्मद उमैर लाहौर की टीम में सिलेक्ट होकर ज़हनी आजमाइश के मंच पर पहुंच चुका है। अपने बेटे के लिए और ज़हनी आजमाइश की सारी टीम के लिए दुआ को हूँ। अल्लाह सारी टीम को, खुसूसन अब्दुल हबीब भाई को बरकतें अता फरमाए। सारे बच्चे अपने हैं, अल्लाह सब बच्चों को कामयाबियाँ अता फरमाए और सब बच्चों को ज़हनी आजमाइश के तवस्सुल से मदीना पाक की बार बार अदब हाज़िरी अता फरमाए। वाह भाई वाह, उमर भाई आपके वालिद साहब ने कॉल बड़ी प्यारी की। सारे बच्चे अपने, वाकई दुआ सबके लिए करनी चाहिए और अल्लाह सबको कामयाबी दे, हम सबको मदीने की हाजिरी मिलकर अता फरमाए। चले जनाब, ये कॉलें भी हो गई। सवाल कीजिए आतिफ भाई। सवाल थोड़ा दिलचस्प है और जो दुरुस्त जवाब देगा उसको इंशाअल्लाह मकतबतुल मदीना की बड़ी प्यारी किताब है खजीना रहमत, ये नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम की दुआओं पर मुश्तमिल जो है ये किताब है, ये इंशाअल्लाह ये तोहफे में देंगे। सवाल है कि इंजील किस ज़बान में नाजिल हुई? इंजील किस ज़बान में नाजिल हुई? अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम अब्दुल रहीम है, मैं सुरजानी टाउन न्यू कराची से आया हूँ। माशाअल्लाह। इंजील सिरियानी ज़बान में नाजिल हुई है। सिरियानी ज़बान में, जी जनाब। इनका जवाब दुरुस्त है माशाअल्लाह। कहाँ से पता चला? ये बड़ा यूनिक सवाल था, कहीं सुना था आपने, पढ़ा आपने? जामियतुल मदीना। वाह भाई वाह, देखिए जामियतुल मदीना में पढ़ते हैं जब तो ऐसा प्यारा जवाब दिया, माशाअल्लाह। तोहफा दें भाई ने। चले इंशाअल्लाह ये किताब इन्हें दे रहे। माशाअल्लाह। अगला सवाल कीजिए। दूसरा सवाल ये है कि मशहूर मुअज्जिन रसूल का नाम बताइए। मशहूर मुअज्जिन रसूल का नाम, ये किसी बच्चे से इसका जवाब ले लेते हैं। जी, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम मोइनुद्दीन है, बिलाल हबशी रज़ियल्लाहु। हजरत बिलाल हबशी रज़ियल्लाहु तआला अन्हु। जनाब, जवाब दुरुस्त है और ये इंशाअल्लाह इतर शरीफ इन्हें दे रहे हैं। माशाअल्लाह। अच्छा चलिए, एक और मौज़िन रसूल भी हैं, ऐसे तो और भी हैं लेकिन एक मौज़िन रसूल जो कि नाबीना थे, उनका नाम कौन बताएगा? नाजरीन, नॉर्मली मौज़िन रसूल हज़रत बिलाल हबशी का ही नाम लेते हैं, हमने कहा कि दूसरे साहबी का नाम भी पता चले। जी,
السلام علیکم ورحمۃ اللہ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. میرا نام غلام صابر اتاری ہے اور میں فیصل آباد سے حاضر ہوا ہوں. ماشاءاللہ. حضرت عبداللہ بن ام مکتوم رضی اللہ جی حضرت عبداللہ ابن ام مکتوم رضی اللہ تعالیٰ عنہ بڑا پیارا جواب دیا, جواب درست دے دیا ہے ماشاءاللہ. انشاءاللہ ان کو عجائب القرآن کتاب انشاءاللہ تو ماشاءاللہ. چلیں جناب دیکھتے ہیں ہمارا اسکور بورڈ ہمیں کیا بتا رہا ہے. آئیے ناظرین اسکور بورڈ کی طرف چلتے ہیں. سوات والوں کے 8 نمبر ہیں, لاہور والوں کے 10 نمبر ہیں. اگلے سیگمنٹ کی طرف چلیں گے جس کا نام ہے عشق کے بول. کچھ سنا دے عشق کے بولوں میں اے رضا, کچھ سنا دے عشق کے بولوں میں اے رضا, مشتاق طبع لذت سوزے جگر کی ہے, مشتاق طبع لذت سوزے جگر کی ہے. جناب سوال کریں گے سوات والوں سے. عشق سرور میں جو ہستی کو فنا کرتے ہیں, عشق سرور میں جو ہستی کو فنا کرتے ہیں, عشق سرور میں جو ہستی کو فنا کرتے ہیں, بھید الفت کے فقط ان پہ کھلا کرتے ہیں, بھید الفت کے فقط ان پہ کھلا کرتے ہیں. جواب درست دے دیا ہے. مال و دولت کی دعا ہم نہ خدا کرتے ہیں. مال و دولت کی دعا ہم نہ خدا کرتے ہیں, ہم تو مرنے کی مدینے میں دعا کرتے ہیں. ہم تو مرنے کی مدینے میں دعا کرتے ہیں. جواب درست دے دیا ہے. مال و دولت کی دعا ہم نہ خدا کرتے ہیں, مال و دولت کی دعا نہ خدا کرتے ہیں, تو مرنے کی مدینے میں دعا کرتے ہیں. آپ آقاؤں کے آقا, آپ ہیں شاہ انام. آپ آقاؤں کے آقا, آپ ہیں شاہ انام. یا رسول اللہ میں ہوں آپ کا ادنا غلام. یا رسول اللہ میں ہوں آپ کا ادنا غلام. جواب درست دے دیا ہے. آپ آقاؤں کے آقا, آپ ہیں شاہ انام. آپ آقاؤں کے آقا, آپ ہیں شاہ انام. یا رسول اللہ میں ہوں آپ کا ادنا غلام. بات کی ہمت نہیں پڑتی ادب کا ہے مقام. بات کی ہمت نہیں پڑتی ادب کا ہے مقام, دل اجازت ہی نہیں دیتا کروں کیسے کلام. دل اجازت ہی نہیں دیتا کروں کیسے کلام. جواب درست دے دیا ہے. اے کاش میں بن جاؤں مدینے کا مسافر. اے کاش میں بن جاؤں مدینے کا مسافر, پھر روتی ہوئی طیبہ کو بارات چلی پھر ہو. روتی ہوئی طیبہ کو بارات چلی ہو. جواب درست دے دیا ہے. اے کاش میں بن جاؤں مدینے کا مسافر, اے کاش میں بن جاؤں مدینے کا مسافر. روتی ہوئی طیبہ کو بارات چلی ہو. دو سوزے بلال آقا ملے درد رضا سا.
सरकार अता इश्क़ वैसे करनी हो। कार अता इश्के वैसे करनी हो। जवाब दुरुस्त दे दिया है। से बिलाल आका मिले दर्द रज़ा सा से बिलाल आका मिले दर्द रज़ा सा सरकार अता इश्क़ वैसे करनी हो। रोजे के करीब आकर गिर जाऊं मैं गश खाकर। रोज़े के करीब आकर गिर जाऊं मैं गश खाकर, हो जाए तुम्हारा फिर दीदार मदीने में। हो जाए तुम्हारा फिर दीदार मदीने में। जवाब दुरुस्त दे दिया है। कब तक मैं फिरूं दर दर, मरने भी दो अब सरवर। दहलीज पे सर रखकर सरकार मदीने में। दहलीज पे सर रखकर सरकार मदीने में। जवाब दुरुस्त दे दिया है। कब तक मैं फिरूं दर दर मरने भी तो सरकार मदीने में। दहलीज पे सर रख कर सरकार मदीने हम मिटते हैं जहाँ के आला मदीने रोज़े के करीब गिर जा रोज़े के करीब गिर जाऊं मैं गश खाकर, हो जाए तुम्हारा फिर दीदार, हो जाए तुम्हारा फिर दीदार। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। क्या खूबसूरत कलाम है अमीर अहले सुन्नत का। मिटते हैं जहां भर के आलाम मदीने में, बिगड़े हुए बनते हैं सब काम मदीने में। अब शेर दिखाया जाएगा मगर उसको आपने एग्जैक्टली लफ्ज ब लफ्ज हमें बताना है। बताइए कौन सा शेर है स्वात वालों के लिए। मैं क्यों गैर की ठोकरे खाने जाऊं, दर से तेरे अपना गुजारा करूं मैं, तेरे गम से अपना गुजारा करूं मैं, तेरे दर से अपना गुजारा करूं मैं। इन तीनों में से कोई एक लाइन दुरुस्त है। और याद रहे नाजरीन, ये शेर इनके सिलेबस में नहीं होता, हम सिलेबस से हट के कलाम लाते हैं ताकि थोड़ा सा मजीद मुश्किल हो जाए। जी, तीसरा मिसरा सही है। तीसरा मिसरा सही है। तेरे दर से अपना गुजारा करूं मैं। स्वात वालों ने जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। मैं क्यों घर की ठोकरें खाने जाऊं, मैं क्यों घर की ठोकरें खाने जाऊं, तेरे दर से अपना गुजारा करूं, तेरे दर से अपना गुजारा करूं, दिलो जाने जाने सारा करूं। लाहौर वालों की बारी है। दिखाइए शेर। निगाहे लुत्फ के उम्मीदवार हम भी हैं, लिए हुए ये दिले बेकरार हम भी हैं, लिए हुए तो दिले बेकरार हम भी हैं, लिए हुए ये दिले बेकरार हम भी। वेरी ट्रिकी जनाब। दूसरा लिए हुए तो दिले बेकरार हम भी हैं। अच्छा, अगर मुझसे भी पूछा जाता ना तो मैं भी यही जवाब देता जो इन्होंने दिया है, लेकिन आज मेरी भी तस्हीह हुई है। लिए हुए ये दिले बेकरार हम भी हैं, यानी पहला मिसरा जो था ये दुरुस्त था और आपसे गलती हो गई है। जनाब, निगाहे लुत्फ के उम्मीदवार हम भी हैं, लिए हुए ये दिले बेकरार हम भी हैं। गलती हुई है, शेर तर्ज में सुना दीजिए। निगाहे लुत्फ के उम्मीदवार हम भी हैं,
باری یہاں اسلامی بھائیوں کی ہے اور دیکھیں کون شعر سناتا ہے. میں دوسری لائن پڑھوں گا, پہلی لائن آپ نے سنانی ہے. جبریل پر بچھائیں تو پر کو خبر نہ ہو, جبریل پر بچھائیں تو پر کو خبر نہ ہو. جی السلام علیکم ورحمۃ اللہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ محمد وبرکاتہ. ارسلان اتاری اورنگی ٹاؤن سے حاضر ہوا ہوں. جی پل سے اتارو راہ گزر کو خبر نہ ہو, جبریل پر بچھائیں تو پر کو ہائے خبر نہ ہو. ہائے, ایسے پل سے گزار دیجئے, ایسے ہلکے پھلکے ہو کے حضور گزر جائیں کہ حضرت جبریل پر بھی بچھائیں تو ان کے پر کو بھی پتہ نہ چلے. جناب جواب درست دے دیا ہے انشاءاللہ. متبرک پانیوں کا مجموعہ. سبحان اللہ. پل سے اتارو راہ گزر کو خبر نہ ہو, پل سے اتارو راہ گزر کو خبر نہ ہو, جبریل پر بچھا تو پر کو خبر نہ ہو, جبریل پر بچھائے تو پر کو خبر نہ ہو. اپنی بنی ہم آپ بگاڑے, اپنی بنی ہم آپ بگاڑے. جی جناب. بسم اللہ الرحمن الرحیم. میرا نام ڈاکٹر اشتیاق احمد اتاری ہے, میں فیصل آباد سے حاضر ہوا ہوں. ماشاءاللہ ڈاکٹر صاحب مرحبا. شعر پورا. اپنی بنی ہم آپ بگاڑے, کون بنائے بناتے یہ, کون بنائے بناتے یہ ہیں. جواب درست دے دیا ہے. اپنی بنی ہم آپ بگاڑے, اپنی بنی ہم آپ بگاڑے, اپنی بنی ہم آپ بگاڑے, کون بنائے بناتے یہ ہے, کون بنائے بناتے یہ ہے. چلیں جناب کچھ کال سلسلے میں شامل کرتے ہیں, پھر اسکور بورڈ دیکھتے ہیں. جی محمد غفران رضا اتاری عرض کر رہا ہوں مدینہ سوات سے. الحمدللہ پہلی بار سوات کی ٹیم ذہنی آزمائش میں آ گئی ہے, اور الحمدللہ سوات بلکہ پوری خیبر پختونخوا میں اسلامی بھائی اجتماعی طور پر یہ سلسلہ جو ہے وہ دیکھ رہے ہیں, اور الحمدللہ سوات کا ایڈیشن بھی جو ہے وہ تاریخ اور یادگار ہوا تھا. الحمدللہ ماشاءاللہ. چلے جناب, بڑی ہمیں بھی خوشی ہو رہی ہے کہ سوات کے ٹیم کو سپورٹ بھی کر رہے لوگ. خیبر پختونخوا میں اجتماعی طور پر سلسلہ دیکھا جا رہا ہے. اللہ آپ سب کو جزائے خیر دے. اور ہماری ایک نیت یہ بھی ہوتی ہے مختلف شہروں کو, مختلف جامعات کو, مختلف شعبہ جات کو انوالو کرنے کا. امید ہے کہ جو یہ سنی جامعات سے ہمارے دونوں بھائی نعمت اللہ بھائی اور شاہ حسین بھائی آئے, آپ کے جامعات میں بھی دیکھا جا رہا ہوگا, طلباء اساتذہ میں بھی یہ خوشی کی لہر ہوگی. الحمدللہ اس سے محبتیں بھی بڑھتی ہیں. ایک اور کال دیجیے گا. میں محمد اجاز چشتی اتاری, ضلع اٹک, تحصیل پنڈی, مدرسۃ المدینہ بالغان. ماشاءاللہ حاجی عبدالحبیب بھائی ہمارے رکنی شورا صاحب کا پروگرام ذہنی آزمائش بڑی شدت سے انتظار تھا. 17 سیزن چلے گا, دیکھیں گے انشاءاللہ. ابھی دیکھ رہے ہیں, میرا بچہ ہے محمد زہر العابدین 12 سال کا, وہ بھی بڑے شوق سے دیکھتا ہے. بہت زبردست پروگرام. اللہ آپ کو, آپ کے پورے گھرانے کو سلامت رکھے. بہت شکریہ آپ کی دعاؤں کا. اچھا جناب چلتے ہیں اسکور بورڈ کی طرف. اسکور بورڈ ہمیں کیا بتا رہا ہے جناب؟ مقابلے نے پھر پلٹا کھایا ہے. خیبر پختونخوا سوات والے پیچھے تھے مگر اب دوبارہ برابر ہو گئے ہیں. دونوں ٹیموں کے 18-18 نمبر ہیں. اگلا سیگمنٹ ہے 1500واں جشن ولادت. جناب دونوں ٹیموں کے اسلامی بھائیوں کی طرف سے ایک ایک اسلامی بھائی آئیں گے. پہلے سوات والوں کی باری ہے, تشریف لائیے. 15 باکسز میں سے ایک باکس آپ نے کھولنا ہے, اور اس میں سے جو آپ کے لیے وہاں نکلے گا, کیا ٹاپک ہے اس میں 15 نام بتانے ہوں گے. جناب کون سا باکس کھولیں گے؟ 5واں نمبر کھول رہے ہیں جناب. باکس میں سے نکالیے, کیا ہے اس پہ لکھا ہوا؟ مدنی چینل کے 15 پروگرام کے نام. مدنی چینل کے 15 پروگرام کے نام. یہ سنی جامعات والوں کے لیے مشکل ہو سکتا ہے. وقت شروع ہوتا ہے اب.
مدنی مذاکرہ ذہنی آزمائش باتیں ہیں کچھ خاص اور کھلے آنکھ صلی علی کہتے کہتے اور آرام سے بھی ٹائم ہے آپ کے پاس، غور کیجئے. جناب مشورہ نہیں کر سکتے. یاد کیا تھا؟ یاد کیا تھا، بھول گئے یا یاد نہیں کیا تھا یہ والا ٹاپک؟ ہاں یاد نہیں کر سکے. چلے اور آئیں گے یاد، ابھی ہے 20 سیکنڈ، غور کر لیں. 4 آپ نے بتائیں، آپ 7 سے زیادہ بتا دیں گے تو 1 نمبر مل جائے گا. اللہ اکبر. مدنی چلے بہت شکریہ آپ کی آمد کا. دوسرے بھائی آئیں گے انشاءاللہ، لاہور کے اسلامی بھائی آئیں گے اور اس میں سے کوئی باکس کھولیں گے اور دیکھتے ہیں کہ ان کے نصیب میں کیا ٹاپک آتا ہے. جی 4 نمبر جی کیا ہے؟ شہدائے احد میں سے کسی 15 کے نام. ہوئے ہوئے شہدائے احد میں سے 15 کے نام. چلیں جناب وقت شروع ہوتا ہے اب. بسم اللہ الرحمن الرحیم. حضرت سیدنا امیر حمزہ رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا سلیم بن عمر رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا مسیب بن عمیر رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا سعد بن اشعر رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا یہاں بھی 4 نام ہوئے ہیں ابھی تک. شہدائے احد کے 15 نام نارملی آسان نہیں ہوتے. 3-4 نام تو بڑے مشہور ہیں جن میں سے ابھی تک آپ نے 2 ہی لیے ہیں. حضرت سیدنا ایاس بن عدی رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا حضرت سیدنا انیس رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا اوس بن ارقم رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا اوس بن ارقم رضی اللہ تعالی عنہ، حضرت سیدنا سعد بن ربیعہ رضی اللہ تعالی عنہ. حضرت ٹائم آپ کا پورا ہو گیا ہے. کتنے نام لے سکیں؟ یہ 8 لیے ہیں. آپ کو 1 نمبر ملے گا. اپنی جگہ تشریف رکھیں گے. جناب پھر باری ہے خیبر پختونخوا کے. اب دوسرے اسلامی بھائی آئیں گے. نعمت اللہ بھائی آ رہے ہیں. ماشاءاللہ بڑا پیارا امامہ ہے، کاندھے پہ پیاری سی چادر ہے. اب دیکھیں نعمت اللہ بھائی کیا کرتے ہیں. جناب 3 نمبر کھول رہے ہیں اور اس کے اندر کیا ہے؟ اصحاب صفہ کی نام. اصحاب صفہ کے 15 نام بتائیں گے آپ. آپ کی وقت شروع ہوتا ہے اب. بسم اللہ الرحمن الرحیم. اصحاب صفہ کی نام: حضرت بلال حبشی رضی اللہ تعالی عنہ، حضرت سلمان فارسی رضی اللہ تعالی عنہ، حضرت ابو ذر غفاری رضی اللہ تعالی عنہ، حضرت عمار بن یاسر رضی اللہ تعالی عنہ، حضرت حذیفہ بن یمان رضی اللہ تعالی عنہ، حضرت ابو عبیدہ بن جراح رضی اللہ تعالی عنہ، عبداللہ بن مسعود رضی اللہ تعالی عنہ، عبداللہ بن مسعود رضی اللہ تعالی عنہ، بلال بن رباح رضی اللہ تعالی عنہ، مستح رضی اللہ تعالی عنہ. 9 8 9 تو ہو گئے میرا خیال ہے. ابھی ہے ٹائم آپ کے پاس، جلدی پورے کر لیں. 11 ہو گئے. اچھا ماشاءاللہ جلدی کریں. ابو ذر غفاری رضی اللہ تعالی عنہ. یہ ہو چکا تھا. 11 آپ نے کیے ہیں. آپ سب سے مصعب بن عمیر رضی اللہ تعالی عنہ، صہیب بن سنان رومی رضی اللہ تعالی عنہ. حضرت ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ کو آپ بھول گئے، جو سب سے زیادہ مشہور ان اصحاب صفہ میں. لیکن آج ناظرین ایک اور بات مجھے بھی سیکھنے کو ملی کہ کتنے بڑے بڑے جلیل القدر صحابی اصحاب صفہ میں تھے. حضرت ابو ذر غفاری، حضرت مصعب بن عمیر، حضرت انہوں نے بتایا حذیفہ بن یمان جو رازدار رسول اللہ تھے. یعنی آپ سوچیں کہ اصحاب صفہ وہ غریب صحابہ تھے جن کے پاس رہنے کو گھر نہیں ہوتا تھا، پہننے کو پورے کپڑے نہیں ہوتے تھے، اور ان کو کھانا نبی پاک کی بارگاہ سے آتا تھا. اور یہ اتنے بڑے بڑے جلیل القدر صحابی تھے. اللہ ان کے مزارات پر کروڑوں رحمتوں کی بارش نازل فرمائے. بہت اچھی کوشش کی لیکن ہم آپ کو 1 ہی نمبر دے سکیں گے. شاباش ماشاءاللہ. جناب اب آئیے لاہور کی ٹیم کے اسلامی بھائی. اتنا کچھ ہمیں بھی سیکھنے کو ملتا ہے ماشاءاللہ ذہنی آزمائش کے ذریعے. جناب 11 نمبر کھولا انہوں نے. کیا ہے اس کے پیچھے؟ نماز کے 15 واجبات. نماز کے 15 واجبات بتائیں گے جناب. وقت شروع ہوتا ہے اب. بسم اللہ الرحمن الرحیم. تکبیر تحریمہ میں لفظ اللہ اکبر کہنا، فرض کی 3ری اور 4تھی رکعت کے علاوہ ہر رکعت میں الحمد شریف کی قرات کرنا، ہر فرض و واجب کا اس کی جگہ ہونا، ہر رکعت میں رکوع کا 1 ہی مرتبہ ہونا، ہر رکعت میں سجود کا 2 ہی مرتبہ ہونا،
हर रकात में सुजूद का 2 ही मरतबा होना, तकबीर तहरीमा में लफ्ज़ अल्लाहु अकबर कहना और इमाम को जहरी नमाज में बुलंद आवाज़ से किरात करना और गैर जहरी में आहिस्ता आवाज़ से किरात करना, गैर जहरी में आहिस्ता आवाज़ से किरात करना। मेरा ख्याल है अभी 6-7 हुए हैं, शायद 6 हुए हैं, जल्दी 2 तो कर ले ताकि 1 नंबर मिल जाए आपको। तकबीर कुनूत कहना, दुआए कुनूत पढ़ना वितर में। 8 हो गए। वाजिबात हैं कितने? अमीर अहले सुन्नत ने 30 वाजिबात तहरीर 30 लिखे हैं और आपको 15 बताने हैं और अभी तक आप टाइम आपका पूरा हो गया। कितने बताए इन्होंने? 8 बताए हैं तो 1 नंबर मिलेगा आपको। चले जनाब, बहुत अच्छी कोशिश की आपने। नाजरीन, अब हम भी गौर करें कि हमें भी ये बातें मालूम है कि नहीं। अच्छा, बाज़ औक़ात होता क्या है कि 30 वाजिबात याद किए होते हैं, लेकिन जब लाइव प्रोग्राम हो, हाथ में माइक हो और घड़ी की टिक टिक चल रही हो तो अच्छे अच्छे भूल जाते हैं। तो ये ना समझा जाए कि ये मालूमात इनके पास नहीं होगी, लेकिन जाहिर है कि एक प्रेशर होता है। बहरहाल बहुत अच्छी काविश, बहुत अच्छी कोशिश। स्कोर बोर्ड की तरफ जाने से पहले एक कॉल लेते हैं और फिर स्कोर बोर्ड की तरफ चलते हैं। जी, रहमान अत्तारी मरकज़ुल औलिया लाहौर से अर्ज़ कर रहा हूँ। माशाल्लाह हाजी अब्दुल हबीब अत्तारी साहब का बड़ा ही प्यारा सिलसिला बनाम ज़हनी आजमाइश सीज़न 17 अपनी धूम में मचा रहा है और माशाल्लाह आज तो हमारे शहर लाहौर की टीम भी यहाँ तशरीफ़ फरमा है। अल्लाह ताला हाजी अब्दुल हबीब अत्तारी साहब के इल्म और अमल में बरकत अता फरमाए। जज़ाकुमुल्लाहु खैरा। बहुत शुक्रिया, बड़ी मेहरबानी आपकी, आपने दुआओं से नवाजा। कॉल करके लोग ये कहते हैं कि अब्दुल हबीब अत्तारी का सिलसिला देखें, ये सिलसिला मदनी चैनल का है, दावत इस्लामी का है। इनकी मेहरबानी है मदनी चैनल वालों की जो हमें करने का मौका दिया है। तो सिलसिला लाने की पूरी जो प्लानिंग होती है वो मदनी चैनल मजलिस की तरफ से होती है। आप हमारी मजलिस के लिए भी दुआ किया करें, अल्लाह इनको इसकी बेहतरीन जज़ा अता फरमाए। आइए नाज़रीन, देखते हैं हमारा स्कोर बोर्ड हमें क्या बता रहा है। जनाब 19 नंबर हैं मर्दान के, स्वात के और मदियन स्वात के, और 20 नंबर है लाहौर के। 1 नंबर से फिर लाहौर आगे बढ़ गया। ये कमाल का प्रोग्राम हो रहा है, हर सेगमेंट के बाद कोई एक टीम आगे बढ़ जाती है। अब सेगमेंट है, बड़ा प्यारा सेगमेंट है, फिक़े हनफी और उसके दलाइल। सवाल है स्वात वालों से, क्या टोपी या इमामा पर मसा करने से फर्ज पूरा हो जाएगा या नहीं? इससे मुतालिक इमाम आज़म अबू हनीफा रहमतुल्लाहि तआला अलैह का मौक़िफ़ दलील के साथ बयान कीजिए। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाहि तआला अलैहि की नज़दीक टोपी या अमामा पर मसा करने से फ़र्ज़ पूरा नहीं होता, बल्कि बालों पर मसा करना ज़रूरी है। अहनाफ का दलील हुज़ूर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबी रिवायत करते हैं कि बेशक हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वज़ू किया और सर के अगले हिस्से पर मसा किया, या ये फरमाया कि पानी से पेशानी की मिक़दार सर पर मसा किया। यानी नबी पाक ने इमामा उतार कर बालों पर, सर पर मसा किया। जवाब दुरुस्त दे दिया है। बहता हुआ खून वुजू तोड़ देता है या नहीं? इसके मुतालिक इमाम आज़म अबू हनीफा का मौक़िफ़ दलील के साथ बयान कीजिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इमाम आज़म अबू हनीफा अलैहिर्रहमा के नज़दीक बहता हुआ खून वज़ू तोड़ देता है। दलील हज़रत सैयदना तमीम दारी रज़ियल्लाहु ताला से रिवायत है, रसूल अकरम नूर मुजस्सम शाह बनी आदम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, हर बहने वाले खून पर वज़ू है। हर बहकर निकलने वाले खून पर वज़ू है। जवाब दुरुस्त दे दिया है। फजर की सुन्नत कबलिया फर्ज के बाद पढ़ना कैसा? इससे मुतालिक इमाम आज़म अबू हनीफा का मौक़िफ़ दलील के साथ बयान करें। हज़रत इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाहि ताला अलैहि की नज़दीक जिस शख़्स ने फजर की सुन्नत नहीं पढ़ी हो तो फजर नमाज के बाद वो नहीं पढ़ सकता। इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाहि अहनाफ का दलील ये है, हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाते हैं कि मैंने हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कई सहाबा से सुना कि इसमें हज़रत हज़रत उमर बिन ख़त्ताब भी थे, और रावी फरमाते हैं कि मुझे उन सब में से महबूब है। वो फरमाते हैं कि हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मना फरमाया है फजर के बाद नमाज पढ़ने से, यहाँ तक
कि सूरज तुलू हो जाए और असर के बाद यहाँ तक कि सूरज गरूब हो जाए। अच्छा, तो अब किसी की फजर की सुन्नतें रह गई हैं तो फजर की फर्ज के और बाद बेहतर ये है, मुस्तहब ये है कि वो जब सूरज तुलू हो जाए तो क़ज़ा की नीयत, क़ज़ा के तौर पर वो सुन्नत अदा कीजिए। सूरज तुलू होने के बाद कज़ा के तौर पर पढ़ेगा, यानी 20 मिनट के बाद। नाजरीन, ये बड़ी प्यारी हमने हदीस पाक सुनी, मैं ज़रा दोबारा बयान कर देता हूँ। नबी पाक अलैहिस्सलाम के सहाबी हज़रत इब्न अब्बास, उनसे मरवी है कि मैंने नबी पाक अलैहिस्सलाम के कई सहाबियों से सुना, जिनमें हज़रत उमर बिन ख़त्ताब भी हैं, जो मेरे लिए उन सब में महबूब हैं, कि नबी पाक अलैहिस्सलाम ने मना फरमाया फजर के बाद नमाज पढ़ने से, यहाँ तक कि सूरज तुलू हो जाए, और असर के बाद यहाँ तक कि सूरज गुरूब हो जाए। तो अगर किसी की फजर की सुन्नतें रह गई और जमात में वो शामिल हो गया या उसने फ़र्ज़ पढ़ लिए, तो अब सूरज तुलू होने के 20 मिनट बाद वो पढ़ सकता है, उससे पहले नहीं पढ़ सकता। जवाब दुरुस्त दे दिया है। नमाज जनाजा की तकबीरात में रफ़ा यदैन करना कैसा, इससे मुतालिक इमाम आज़म अबू हनीफा का मौक़िफ़ दलील के साथ बयान करें। नमाज जनाजा में तकबीरात में रफ़ा यदैन के हवाले से इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाहि ताला के नज़दीक ये मौक़िफ़ है कि नमाज जनाजा में रफ़ा यदैन नहीं किया जाएगा, फ़कत पहली तकबीर में हाथ को उठाया जाएगा। दलील सुन्नत तिरमिज़ी की, जामे तिरमिज़ी की हदीस मुबारक है। हज़रत सय्यदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु इस हदीस मुबारक के रावी हैं कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज जनाजा पढ़ी, सिर्फ पहली तकबीर में हाथों को उठाया, रफ़ा यदैन फरमाया, और उसके बाद आपने अपने दाएं हाथ को बाएं पर रख लिया। जी जनाब, सिर्फ पहली तकबीर में हाथ उठाएंगे, बाकी नमाज जनाजा की तकबीरों में हाथ नहीं उठाएंगे। जवाब दुरुस्त दे दिया है। क्या खूबसूरत सिलसिला है, क्या खूबसूरत सेगमेंट है कि इमाम आज़म अबू हनीफा का मौक़िफ़ कुरान और हदीस से जान रहे हैं और फ़िक़्ह हनफ़ी के दलाइल जान रहे हैं। माशाल्लाह, ये सेगमेंट भी कंप्लीट हुआ। फिर स्कोर बोर्ड की तरफ चलना है, मगर एक कॉल शामिल करते हैं। मस्जिद के इमाम की जिम्मेदारी सर अंजाम दे रहा हूँ। माशाल्लाह सिलसिला कितना प्यारा, ज़हनी आजमाइश, सालों साल इसका इंतज़ार रहता है। माशाल्लाह बहुत खुशी होती है देखकर। अल्लाह तबारक व तआला आपको खुसूसी तौर पर अब्दुल हबीब भाई को दोनों जहां की भलाइयाँ नसीब फरमाए, हम सबको ईमान पर आफियत के साथ खात्मा बिल खैर फरमाए। आमीन आमीन। और मग़फ़िरत की दुआ फरमा दीजिए अब्दुल हबीब भाई। बहुत शुक्रिया, अल्लाह आपको सलामत रखे, आबाद रखे, खुश रखे। नाजरीन, अब अगला सेगमेंट है, उससे पहले आइए स्कोर बोर्ड देखते हैं। जनाब 23 नंबर है स्वात वालों के, 24 नंबर है लाहौर वालों के। अगला सेगमेंट कुछ तलाश करना है। क्या तलाश करना है, क्योंकि सेगमेंट का नाम ही यही है, तलाश कीजिए। जनाब स्वात के इस्लामी भाई आगे आएंगे और कुछ तलाश करेंगे इस बोर्ड पर। मार्कर आपके पास होगा, 30 सेकंड्स होंगे आपके पास, और आप हमें तलाश करके बताएंगे। जी जनाब, पर्दा उठाते हैं और देखते हैं कि क्या आज तलाश करना है। ये मार्कर लीजिएगा, मैं अभी आपको बताता हूं आपने क्या तलाश करना है, फिर आपका टाइमर शुरू हो जाएगा। आज आपने हमें तलाश करके देना है मुज़म्मिल। 30 सेकंड के अंदर तलाश कीजिए। यानी जनाब इन्होंने तो थोड़ी देर में ही जनाब मुज़म्मिल जो है तलाश कर लिया है, और इनका जवाब दुरुस्त हो गया है। जवाब दुरुस्त दे दिया है। बहुत जल्दी तलाश कर लेते हैं जनाब। लाहौर के इस्लामी भाई आइए। अच्छा, ये लफ्ज जो आपने अभी मुकम्मल करवाया, इसका तलफ़्फ़ुज़ क्या है? लोग मुज़म्मिल मुज़म्मिल बोलते हैं। इसको मुज़म्मिल पढ़ेंगे क्योंकि तशदीद है, तो इसको पढ़ने में थोड़ा सा एहतियात करनी होगी। जी बारी है लाहौर वालों की। लाहौर वाले आ जाएं और ये मार्कर लीजिए और अब तलाश कीजिए। और आपने तलाश करना है फातिहा। 30 सेकंड्स के अंदर फातिहा। ज़हनी आजमाइश की मजलिस से गुजारिश है कि ये जनाब सेकंडों में तलाश कर लेते हैं, इनके लिए कोई मुश्किल काम कीजिए। बहुत शुक्रिया, जवाब दुरुस्त दे दिया है। अब आ जाए भाई, फिर आ जाए हमारे यहाँ मौजूद इस्लामी भाई, और लफ्ज़ तौबा तलाश करके दे। तौबा, खैबर पख्तूनख्वा स्वात वाले। जनाब बड़ी जल्दी तलाश कर लिया है, जवाब दुरुस्त दे दिया है। सीधे हाथ से आ जाए भाई, लाहौर वाले आ जाए, आ जाए। माशाअल्लाह, नबी पाक अलैहिस्सलाम का मुबारक नाम मुहम्मद तलाश करके बताएं।
30 सेकंड है आपके पास, सुकून से तलाश कीजिए। जनाब मोहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम, जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। अब देखें यहां हाजरीन में से किसी को बुलाते हैं, हाजरीन में से कौन आएंगे? कोई मदनी फीस देकर आए तो क्या बात है मदीने की। नियत की है कि मैं इंशाल्लाह दाढ़ी एक मुट्ठी पूरी कर लूं। पूरी एक मुट्ठी करेंगे, अब तक जो कटवाई इसकी तौबा भी कर लें इंशाल्लाह। क्या बात है, मैं तौबा करता हूँ इंशाल्लाह। माशाल्लाह, आइए आइए, माशाल्लाह ये बड़े प्यारा आपने हमें तोहफा दिया, आपके लिए भी यादगार रहेगा कि आपने कब नियत की थी। माशाल्लाह, चलें ये मार्कर लीजिए और आप यासीन तलाश करके दीजिए। चलें आपको सवाल भी आसान दे दिया, यासीन। यासीन जल्दी कीजिए, आपके पास 9 सेकंड रह गए हैं। वैसे तो 2 लफ्ज है, लेकिन जाहिर है कि 2 लफ्ज ही ढूंढना मुश्किल हो जाता है। या और सीन को ढूंढ लेना भाई। चले मैं इनकी मदद कर देता हूं, क्योंकि ढूंढ लिया, यही है ना, या और सीन, यासीन। चले जनाब, दाढ़ी शरीफ मुबारक हो आपको, अल्लाह आपको खुशियां नसीब फरमाए। बहुत शुक्रिया। कोई तोहफा भी पेश करे भाई माशाल्लाह। गिलाफे काबा शरीफ के धागे और क्या बात है, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। चले जनाब, हमारा सेगमेंट ये कंप्लीट हुआ। हम एक बार फिर स्कोर बोर्ड की तरफ जाएंगे और उसके बाद इंशाल्लाह वक्त हुआ है हम नात ख़्वानी भी करेंगे और नेक अमाल का जायजा भी लेंगे। दोनों टीमों से गुजारिश है, नेक अमल का जायजा लेने से पहले अब्दुल हबीब भाई, आप तो माशाल्लाह यहाँ पर तोहफे बंटवाते रहते हैं, आपके लिए एक तोहफा आया है। अरे वाह माशाल्लाह। और ये तोहफा क्या है, मैं चाहूंगा कि आप ही अपने हाथों से दिखाएं। माशाल्लाह, बहुत खूबसूरत डायरी है, और इस डायरी में क्या है ये आप बताएंगे। क्या बात है, शुरू हो गया डायरियों का सिलसिला, क्या बात है, सुभान अल्लाह। सरकार दो आलम अलैहिस्सलातु वस्सलाम पर दुरूद पाक लिखे हुए हैं, और कमाल ये है कि बड़े प्यारे अंदाज में लिखे हुए हैं। अल्लाह अकबर। आप ज़रा देखें कि पूरी डायरी हज़ारों, हो सकता है कि बहुत बड़ी तादाद में दुरूद पाक है। अल्लाह अकबर अल्लाह अकबर। आप देखें नादरीन कितने प्यारे दुरूद पाक हैं। अच्छा ज़रा देखें, इसको कैमरे के करीब करें जी, ज़रा दिखाएं नाजरीन को कि कितने प्यारे अंदाज से, बहुत कलरफुल अंदाज में नबी पाक पर दुरूद पाक। और अच्छा मज़े की बात यह है कि अलग अलग सीगे हैं दुरूद पाक के। उन्होंने ये लिखा है, और माशाल्लाह उन्होंने हदीस भी लिख दी है कि जिसने किताब में मुझ पर दुरूद पाक लिखा तो जब तक मेरा नाम उसमें रहेगा फरिश्ते उसके लिए इस्तगफार यानी बख्शिश की दुआ करते रहेंगे। तो भाई जिन्होंने लिखा उन्होंने तो वारे न्यारे अपने कर दिए, और आपका तोहफा का बहुत शुक्रिया। मैं चाहता हूँ ये तोहफा मैं किसी को दे दूँ। किसको तोहफा दूँ? सुभान अल्लाह। रोजाना सबसे ज्यादा आप में से दुरूद पाक कौन पढ़ता है? चलिए ये मुकाबला कर लेते हैं। कोई ऐसा हो जो बताए कितनी बार अंदाजा ना पढ़ते हैं? सारे सच्चाई बताएंगे। अच्छा, या टीम में से भी कोई चाहे तो बता सकते हैं कितने दुरूद पाक पढ़ते हैं आप रोजाना? कम हो बेश 2000 बार पढ़ लेते हैं। अरे वाह भाई, हाँ भाई 2000 से ज्यादा वाला कोई है? रोजाना 2000 से ज्यादा वाला जी। कितने पढ़ते हैं? 6300 रोजाना पढ़ते हैं। अल्लाह क्या बात है यार, दावत इस्लामी में अब इनकी ज़हनी आजमाइश भी चल रही है। 6300 से ज्यादा वाला भी कोई है जी? 12000 रोजाना पढ़ते हैं, यानी आज पढ़े सिर्फ या पढ़ते हैं रोजाना? रोज 12000? 1 लाख से ज्यादा हो गए कह रहे हो। 1 लाख हो गए पिछले दिनों के अंदर। एक हफ्ते में 1 लाख दुरूद पाक पढ़ चुके हैं आप। हाय हाय हाय, कैसे माशाल्लाह। अल्लाह आपके सदके मुझे भी दुरूद पाक पढ़ने वाला बना दे। ये है मेरी दावत इस्लामी, और ये अमीर अहले सुन्नत का फैजान। ये नौजवान बुरी बातों से बचकर इस उम्र में दुरूद पाक की ऐसी कसरत करते हैं। यार मेरा ख्याल है आप डिजर्व करते। मैं तो आप सबसे बड़ा खुश हो गया माशाल्लाह। सब नियत कर ले इंशाल्लाह रोजाना से कसरत से दुरूद पाक पढ़ेंगे। ये इस्लामाबाद टीम आइए दोनों टीमें आ जाए। क्या बात है माशाल्लाह, ये दिल खुश हो गया माशाल्लाह कि ऐसी दुरूद पाक की लगन अल्लाह हम सबको नसीब फरमाए। नाजरीन प्लीज ये वजीफा अपना लीजिए। ये गमों को दूर करने वाला, मुसीबतों को दूर करने वाला, मदीने ले जाने वाला, इश्क रसूल बढ़ाने वाला, दीदार रसूल करवाने वाला वजीफा है। आज से सब नियत करें कि रोजाना कसरत से दुरूद पाक पढ़ेंगे इंशाअल्लाह। चले माशाअल्लाह। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तमाम इस्लामी भाई अपने नेक अमाल के रसाइल निकाल लीजिए, और जिनके पास रसाइल नहीं है मोबाइल एप्लीकेशन के जरिए भी जो है वो आप अपना जायज़ा ले सकते हैं।
अच्छी अच्छी नीयतों के साथ नेक अमाल का जायज़ा करते हैं। नंबर 1, अच्छी अच्छी नीयतें की, 5 नमाज़ें बाजमात अदा की, हर नमाज से पहले नमाज की दावत दी, रात में सूरह मुल्क पढ़ी या सुन ली, हर नमाज के बाद आयतुल कुर्सी, तस्बीह फातिमा, सूरह इखलास पढ़ी, कंजुल ईमान से 3 आयात या सिरातुल जिनान से 2 सफ़ात तर्जमा और तफसीर के साथ पढ़े या सुने, शजरे के औरात पढ़े, 313 बार दुरूद शरीफ पढ़े, आँखों को गुनाहों से बचाया, कानों को गुनाहों से बचाया, फजूल नजरी से बचते हुए निगाहें नीची रखी, 12 मिनट मकतबतुल मदीना की इस्लाही किताब पढ़ी, अज़ान व इकामत का जवाब दिया, गुस्से का इलाज किया, अपना जायज़ा किया, अपने निगरान की इताअत की, आप और जी कहकर बात की, मदरसातुल मदीना बालिगान में पढ़ा या पढ़ाया, ईशा की जमात से 2 घंटे घर पहुंच गए, 2 घंटे दीनी कामों में सर्फ किए, फजर के लिए जगाया, दूसरों के घरों में झांकने से बचे, घर दर्स हुआ, मस्जिद दर्स दिया या सुना, सुन्नत के मुताबिक लिबास पहना, जुल्फे रखने की सुन्नत पर अमल है, एक मुश्त दाढ़ी है, गुनाह होने की सूरत में फौरन तौबा की, सुन्नत के मुताबिक खाना खाया, मुसलमानों को सलाम किया, कुछ न कुछ सुन्नतों पर अमल किया, जोहर की सुन्नत कबलिया फ़र्ज से पहले अदा की, तहज्जुद या सलातुल लैल पढ़ी, अव्वाबीन या इशराक चाश पढ़ी, असर या इशा की सुन्नत कबलिया पढ़ी, 12 दीनी कामों में से एक काम की तरगीब दिलाई, दूसरों से मांग कर चीज़ें इस्तेमाल तो नहीं की, झूठ, गीबत और चुगली से बचे, कुछ ना कुछ वक्त मदनी चैनल देखा, ज़ाती दोस्ती तो नहीं की, वक्त पर कर्ज अदा किया, आजिज़ी के ऐसे अल्फाज तो नहीं बोले जिनकी दिल तायद न करे, सफाई और सलीके का ख्याल रखा, मुसलमानों के अयूब की पर्दा पोशी की, बाद फजर तफसीर सुनने सुनाने के हल्के में शिरकत की, कुछ ना कुछ जायज़ कामों से पहले बिस्मिल्लाह पढ़ी, चौक दर्स दिया या सुना, वालिदैन और पीरो मुर्शिद को इसाले सवाब किया, इसराफ से बचे, ट्रैफिक कवानीन की पाबंदी की, तंजीमी तरीक़ाकार के मुताबिक मसला हल किया, ज़बान के गुनाहों से बचे, फजूल बातों से बचे, मजाक, मस्करी, तंज़िल अदारी और कहका लगाने से बचे, अमामा शरीफ बांधा, माँ बाप का अदब किया। अल्लाह तबारक व तआला हमें इखलास के साथ नेक अमाल को अपनाने की तौफीक अता फरमाए। आमीन आमीन आमीन। आइए नाज़रीन, अब वक्त हुआ है इंशाअल्लाह नाज शरीफ में सब शामिल हो। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु अलैहि सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मदिन सल्ले अला शफीना सल्ले अला मुहम्मदिन साथ काफिला कशो हश से हमें उठा क्यों सोते हैं उनके साए सोते हैं उनके साए में कोई हमें जगा क्यों सल्ले अला नबीना सल्ले अला तू को जामन को जा तू को जामन को जा आका तू जामन को जा तू जामन को जा
قرآن امام ہے تیرا قرآن امام ہے تیرا بر تیرا عرش بری بر تیرا عرش بری یا رحمت العالمین تو جا تو جا تو جا تو جا آقا تو جا تو جا تو جا تو جا حقیقت کے میں صرف احساس ہوں تو سمندر میں بھٹکی ہوئی پیاس ہوں تو سمندر میں بھٹکی ہوئی پیاس ہوں میرا گھر خاک پر اور تیری راہ گزر میرا گھر خاک پر اور تیری راہ گزر میرا گھر خاک پر میرا گھر خاک پر اور تیری راہ گزر سدرۃ المنتہی تو کو جا تو جا تو جا کو جا آقا تو جا کو جا تو جا کو جا میرا ہر سانس تو نچوڑے میرا تیری رحمت مگر دل نہ توڑے میرا تیری رحمت مگر دل نہ توڑے میرا کاسائے ساتھ ہو تیری خیرات ہو کاسائے ساتھ ہو تیری خیرات ہو کاسائے ساتھ ہو تیری خیرات ہو تو سخی میں گدا تو سخی میں گدا تو سخی میں گدا تو کو جا تو جا تو جا کو جا آقا تو جا کو جا تو جا کو جا تو جا کو جا تو جا کو جا ڈگمگاؤں جو غالا تصور مجھے تھام دے بولو میری خوش قسمتی ہے تیرا بولو میری خوش قسمتی ہے تیرا میری خوش قسمتی میری خوش قسمتی میری خوش قسمتی ہے تیرا امتی تو جزا میری تو جزا میری تو جزا میری تو کو جا تو جا تو جا تو جا آقا تو جا تو جا تو جا تو جا دستار باندھے ہوئے میں درودوں کی دستار باندھے ہوئے کعبۂ عشق تو تیرے چار سو کعبۂ عشق تو تیرے چار سو
तू असल में दुआ तू कुजा कुजा तू कुजा कुजा तू कुजा कुजा सामने से जो हटने लगी जालियों से निगाहें लिपटने लगी आंसुओं की ज़बा हो मेरी तर्जुमा आंसुओं की ज़बा हो मेरी तर्जुमा आंसुओं की ज़बा हो मेरी तर्जुमा दिल से निकले सदा तू कुजा कुजा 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 सुभान अल्लाह। आइए कुछ कॉल सिलसिले में शामिल करते हैं। मैं उम्मेहानी अतारिया बिनते बिलाल मजरी जर्मनी से बात कर रही हूँ। आपका प्रोग्राम ज़हनी आजमाइश बहुत अच्छा लगता है, हम शौक से देखते हैं। मेरा लाहौर की टीम से ये सवाल है कि अल्लाह करीम ने किस नबी अलैहिस्सलाम को किस जगह पर चप्पल उतारने का हुक्म फरमाया था। क्या बात है, अब तो डायरेक्ट टीम से भी सवाल आना शुरू हो गए भाई। बिलाल भाई की मुन्नी है ना, क्या बात है जी। बताएंगे किस नबी अलैहिस्सलाम को चप्पल उतारने का हुक्म दिया? जी हजरत मूसा अलैहिस्सलाम को। सुभान अल्लाह, जब अल्लाह की बारगाह में हाजिर मूसा अलैहिस्सलाम। जी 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 माशाल्लाह। अगली कॉल दीजिएगा। हाजी अब्दुल हमीद साहब, बहुत आपको मुबारक हो, आपकी टीम को, जो ज़हनी आजमाइश की टीम है सारी, हम सब की तरफ से, मेरी फैमिली की तरफ से, मेरे दोस्तों की तरफ से और जो मेरे साथ बैठ के देख रहे हैं, इन सब की तरफ से मुबारक पेश करना चाहेंगे। मेरे दोस्त जो कई सालों से ज़हनी आजमाइश देख रहे हैं, पूरा साल इंतज़ार रहता है क्योंकि ये मालूमाती प्रोग्राम होता है, दिलचस्पी होता है। अल्लाह आपको और आपके तमाम दोस्तों को भी सलामत रखे। जहाँ से भी आपने कॉल की है, दावत इस्लामी के मरकज़ में होने वाले इज्तिमात में ज़रूर शिरकत किया करें। अगली कॉल दीजिएगा। मेरा नाम अली रज़ा तारी है, मैं गुजरांवाला से बात कर रहा हूँ। माशाल्लाह ज़हनी आजमाइश शिद्दत से इंतज़ार रहता है। मेरी आपसे ये गुजारिश है कि इस प्रोग्राम में ये भी सेगमेंट होना चाहिए, खानदानी रिश्ते। खानदानी रिश्ते का जो है वो सैयद साहब बैठे हैं, सैयद साहब के चेहरे पे मुस्कुराहट आ गई है। चेहरे पे मजलिस भी नोट कर ले और हो सकता है कि रिश्ते, ये खानदानी रिश्ते सेगमेंट जल्द आ जाए। बहुत शुक्रिया आप सबका। वक्त हुआ है, हम बच्चों से कुछ हदीस की वीडियोस मंगवाते हैं ताकि इस बहाने हदीस पाक याद भी हो जाए। तो उम्मीद है कि वीडियोस आ गई होंगी। आइए वीडियोस देखते हैं और फिर आपको आज की हदीस बताएंगे जो आपने नोट करनी है और कल प्रोग्राम से पहले हमें उसकी वीडियोस भेजनी है। आइए देखते हैं आज की हदीस। मेरा नाम मोहम्मद रमजान रजा है, मैं जर्मनी से बात कर रहा हूँ। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु से इरशाद फरमाया कि तुम इस बात पर राजी नहीं कि तुमको मुझसे वो निस्बत है जो हज़रत हारून अलैहिस्सलाम को हज़रत मूसा अलैहिस्सलाम से थी, मगर ये कि मेरे बाद कोई नबी नहीं है। रसूल करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने हज़रत अली रज़ियल्लाहु ताला अन्हु से फरमाया, क्या तुम इस बात पर राजी नहीं कि तुमको मुझसे वो निस्बत है जो हज़रत हारून अलैहिस्सलाम को हज़रत मूसा अलैहिस्सलाम से निस्बत थी, मगर ये कि मेरे बाद कोई नबी नहीं। माशाअल्लाह, कितनी प्यारी हदीस थी। आज की हदीस भी मुस्लिम शरीफ की हदीस है, नोट कर लीजिए। नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, बनी इसराइल का निज़ाम हुकूमत उनके अंबिया किराम अलैहिस्सलाम चलाते थे। जब भी एक नबी जाता तो उसके बाद दूसरा नबी आता था, और बेशक मेरे बाद कोई नबी नहीं है। जरा गौर तो करें कितनी हदीसें हैं खत्म नबूवत के हवाले से। जब याद कर लीजिए, इस हदीस की पिक्चर ले लीजिए और कल इसकी वीडियोस बना के आज रात तो और कल दोपहर तक भिजवा दें तो इंशाल्लाह सेलेक्टेड वीडियो चलाई जाएंगी। आइए नाजरीन, एक बार फिर स्कोर बोर्ड देखते हैं और मुकाबले को इख्तिताम की तरफ ले जाते हैं। स्वात या लाहौर, कौन सी टीम आज आगे जा रही है? जी कहती है दुनिया
जनाब 27 नंबर है स्वात वालों के, 28 नंबर है लाहौर वालों के। अब चलेंगे सेगमेंट जिसका नाम है कुरानी मालूमात। सवाल करेंगे स्वात वालों से, ईमान वालों को प्यारे आका अलैहिस्सलातु वस्सलाम पर दुरूद व सलाम भेजने के मुतालिक कुरान क्या फरमाता है। बड़ी मशहूर आयत और उसका तर्जमा सुनाएंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। बेशक अल्लाह और उसके फरिश्ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दुरूद शरीफ भेजते हैं। ए ईमान वालों, तुम भी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दुरूद और खूब सलाम भेजो। तर्जमा कंजुल ईमान, बेशक अल्लाह और उसके फरिश्ते दुरूद भेजते हैं उस गैब बताने वाले नबी पर। ऐ ईमान वालों, उन पर दुरूद और खूब सलाम भेजो। जवाब दुरुस्त कर दे दिया है। मिलकर दुरूद पाक भी पढ़ लें। सल्लू अलल हबीब सल्लल्लाहु तआला अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। लाहौर वालों से सवाल है, ईमान वालों को तकवा इख्तियार करने, सच्ची और हक बात कहने के मुतालिक अल्लाह का प्यारा कलाम कुरान क्या इरशाद फरमाता है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमाता है, या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह वक़ूलू क़ौलन सदीदा। ऐ ईमान वालो, अल्लाह से डरो और सीधी बात कहो। ऐ ईमान वालो, अल्लाह से डरो और सीधी बात कहो। जवाब दुरुस्त दे दिया है। स्वात वालों से अब सवाल करेंगे मगर कुछ पिक्चर दिखाएंगे। कौन सा कुरान का वाकया है और कहां है ये कुरान पाक में, बताइए। 5000 भी लिखा है और किसी मैदान की तस्वीर भी है। क्या मुराद है इससे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इस तस्वीर में जिस वाक़े को इशारा हुआ ये जंग बदर का वाक़या है जिसमें 5000 फरिश्ते नाजिल हुए थे और ये वाक़या सूरह आला इमरान पारा नंबर 4 में जिक्र हुआ है। जंगे बदर का वाकया, जब मुसलमानों की मदद के लिए 313 ईमान वाले थे, सामने कुफार की तादाद ज्यादा थी, 5000 फरिश्तों की जरिए मदद की गई। जंगे बदर में यह वाकया कुरान पाक के पारा नंबर 4 सूरह आले इमरान में है। जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। बारी है लाहौर वालों की, बताइए कौन सा वाकया है ये। 70,000 और 7 कुछ कब्रें नजर आ रही है। 70,000 फरिश्ते और 70,000 मुर्दे जिंदा हो गए। पारा नंबर 2 सूरह बकरा। किस नबी अलैहिस्सलाम के ये दौर का वाकया है? हज़रत सैयदना हिज़कील अलैहिस्सलाम की कौम का बड़ा ही हैरान कुन वाकया। 70,000 लोग मर गए, फिर अल्लाह के हुक्म से जिंदा हुए। ये वाकया कुरान में पारा नंबर 2 सूरह बकरा में है। और इस वाकये से सबक ये मिलता है कि मौत से कोई भाग नहीं सकता। जिस लम्हे जिस मकाम पर मौत आनी है वो आनी है। अल्लाह हमें अपनी मौत की तैयारी करने की तौफीक अता फरमाए। जवाब दुरुस्त दे दिया है। नाज़रीन, कुरान पाक के खूबसूरत सबक आमोज वाकयात पढ़ने और समझने के लिए मकतबतुल मदीना की किताब अजायबुल कुरान गरायबुल कुरान हासिल कीजिए मकतबतुल मदीना से। मुख्तलिफ ज़बानों में इसका ट्रांसलेट भी हो चुका है। आप चाहे तो दावत-इस्लामी.net से इसको डाउनलोड भी कर सकते हैं। और इसके साथ साथ मदनी चल के कुछ सिलसिले हैं जिसमें कुरान पाक के वाकयात को बयान किया गया, जिनमें से एक किस्सा है कुरान से और पैगाम कुरान। अगर आप सर्च करेंगे आपको सोशल मीडिया पे वो मिल जाएगा। वक्त हुआ है नाजरीन आखिरी सेगमेंट की तरफ जाने का, क्योंकि यही सेगमेंट फैसला करेगा दोनों टीमों से कौन सी टीम आगे जा रही है। मगर उससे पहले अपना स्कोर बोर्ड देख लेते हैं। 31 स्वात, 32 लाहौर। आखिरी सेगमेंट शुरू करने से पहले कॉल शामिल करते हैं। मोहम्मद वासा तारिया माजिला रिमिया खान से अर्ज कर रहा हूँ। हम सब घर वाले जाने तुम्हारे प्रोग्राम बहुत शौक से देखते हैं। अल्लाह ताला अब्दुल्ला बी भाई को नजर बस से बचाए। माशाल्लाह। चले आपकी दुआओं का शुक्रिया। आखिरी सेगमेंट जो फैसला करेगा कौन सी टीम आगे जा रही है, कौन सी पीछे रह जाएगी। और आज सेगमेंट का नाम क्या है? सफर है। रहमतुल्लाह भाई यहाँ आ जाएं और यहाँ से इस्लाम भाई यहाँ आ जाएं। जनाब
स्वात वाले लाहौर और लाहौर वाले स्वात टीमों में एक एक इस्लाम भाई यहाँ जाएंगे, क्योंकि मशवरे की गुंजाइश नहीं है, सफर है मगर अकेले। आपने या तो सही कहना है या गलत कहना है। शाह हुसैन साहब आपकी बारी है। इमाम शाफई हम्बलियों के इमाम हैं। गलत। शबे मेराज शाबान की 15 तारीख को होती है। सही। कुरान में हजरत अबू बकर रदियल्लाहु तआला को उलुल फजल फरमाया गया। सही। मशहूर किताब बहार शरीयत फिक्र के मौजू पर है। सही। मस्जिद आयशा मदीने में है। सही। जनाब गलतियां हुई हैं आपसे, और कितनी गलतियां हुई हैं? 2 गलतियां कर ली हैं। मस्जिद आयशा मदीने में नहीं बल्कि मक्के में है, और शबे मेराज 15 शाबान को नहीं जनाब 27 रजब को होती है। जनाब बारी है उसामा की, लाहौर से ताल्लुक है। तयम्मुम में सिर्फ 2 फराइज हैं। गलत। लफ्ज दाऊद के 4 हरूफ हैं। सही। मौलाना नकी अली खान अलैहिर्रहमा आला हजरत के चचा हैं। गलत। जंग में हजरत बाबा बुल्ले शाह का मजार है। गलत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम में 19 हरूफ हैं। सही। जनाब उसामा ने 5 के 5 सही जवाब दे दिए हैं। अब बारी है रिहान खान फ्रॉम स्वात। तफसीर जलालैन इमाम गजाली की मशहूर किताब नहीं है। गलत। सूरह नमल 19वें पारे में है। गलत। हजरत सुलेमान अलैहिस्सलाम हजरत अय्यूब अलैहिस्सलाम के बेटे थे। सही। खाने से पहले बिस्मिल्लाह पढ़ना सुन्नत है। सही। घर में अगर कोई ना हो तो दाखिल होते वक्त अस्सलामु अलैका अय्युहन नबी कहें। सही। जनाब आपने भी काफी गलतियां की हैं, और शुरू के 3 सवाल के आपने गलत जवाब दिए हैं। अब बारी है उमैर की, लाहौर से ताल्लुक। इमाम आजम अबू हनीफा के मशहूर कसीदे का नाम कसीदा बुर्दा है। गलत। नमाज के 7 शराइत हैं। गलत। सूरह आले इमरान कुरान पाक की सबसे बड़ी सूरत है। गलत। नूर वाला आया है, कलाम आला हजरत का है। गलत। पानी पीने के बाद आखिर में यरहमुकल्लाह पढ़ना चाहिए। सही। जनाब ये भी गलत ही था। 4 गलत आपने सही कहे थे, 1 गलती की है, 4 नंबर हासिल कर लिए हैं। अब आखिरी इस्लामी भाई हैं, और जिनका ताल्लुक नेमतुल्लाह स्वात से। अब तक तो नेमतुल्लाह ने बड़े अच्छे जवाब दिए हैं। अब बारी है हजरत अस्मा बिनते यजीद हजरत अबू बकर रदियल्लाहु तआला की बेटी हैं। गलत। सीधे हाथ से खाना सुन्नत है। सही। मुस्नद इमाम आजम किताब इमाम आजम ने नहीं लिखी। गलत। खड़ी हरकत को 1 अलिफ की मिकदार के बराबर खींच कर पढ़ा जाता है। सही। सूरह बकरा 4थे पारे में मुकम्मल होती है। गलत। जनाब 1 गलती आप कर गए हैं, 4 नंबर हासिल किए हैं। अब लाहौर के बिलाल की बारी है। जनाब लाहौर के बिलाल भाई, हजरत सुल्तान बाहू का मजार मुबारक मुल्तान में है। गलत। आला हजरत इमाम अहमद रजा खान 25 सफर शरीफ को पैदा हुए। गलत। शाबानुल मुअज्जम 8वां महीना है। गलत। सूरह जिन 30वें पारे में है। गलत। हजरत आदम अलैहिस्सलाम की उम्र मुबारक 1000 साल थी। सही। जनाब 1 गलती आपसे हुई है, शाबान 8वां ही महीना है। लेकिन जनाब आज का मुकाबला लाहौर वाले जीत गए हैं। अच्छा मुकाबला किया स्वात वालों ने। एक वक्त तो ऐसा लगा कि स्वात की टीम लगता है कल जिस तरह बलूचिस्तान ने इस्लामाबाद वालों को पीछे छोड़ा, आज स्वात वाले आगे बढ़ जाएंगे। मगर इसी का नाम ज़हनी आजमाइश है। स्वात के इस्लाम में दिल छोटा ना करें, आपको मौका मिलेगा। दोनों टीमें आगे तशरीफ ले आएं, अच्छी तैयारी करके दोबारा आइएगा, फिर इंशाअल्लाह क्या मालूम स्वात की टीम आगे बढ़ जाए और हमारे अगले मुकाबलों में पहुंचे। नाज़रीन एक बार स्कोर बोर्ड आपको दिखाएंगे कि किस तरह मुकाबला चलते चलते लाहौर वाले आगे निकल गए। जनाब स्कोर बोर्ड की तरफ भी जाएंगे, और हम हमारी डिजिटल कुरानदाजी है, अगर वो रेडी हो तो बताइएगा, हम उसकी तरफ भी जाएंगे और नाजरीन को इंशाअल्लाह बताएंगे। आज का जो सवाल हम आपसे कर रहे हैं, जो आपने कल जवाब शुरू होने से पहले, सिलसिला शुरू होने से पहले देना है, 4 पुश्तों के सहाबी रदी अल्लाह तआला का नाम बताएं। 4 पुश्तों के सहाबी रदी अल्लाह तआला का नाम बताएं। जनाब ये आपने मैसेज करना है। आतिफ भाई कुरानदाजी के लिए आ गए नाम वगैरह? जी बताइए, जो सवाल किया गया था उसकी। सवाल ये था कि इमाम ज़ैनुल आबिदीन रदी अल्लाह अन्हु का नाम क्या था? तो दुरुस्त जवाब है अली औसत बिनते बिलाल अत्तारी डेरा इस्माइल खान, गुलाम मुर्तज़ा विहाड़ी बिनते नवाज अत्तारिया चनियोट, अकरम शाह अत्तारी खारादर कराची, मोहम्मद अब्दुल्ला अत्तारी आरिफ वाला बिनते फरीद अत्तारिया कराची, बिनते गुलाम फरीद अत्तारिया फ़तेह जंग, बिनते मोहम्मद रमज़ान अत्तारिया सरगोदा, बिनते अजहर अत्तारिया इस्लामाबाद, हुसैन हैदराबाद, अखलाक अत्तारी मीरपुर माथलो, मोहम्मद अहमद रज़ा अत्तारी बिन मुश्ताक अहमद शेखुपुरा। आज जिनका कुर्रा में नाम निकला है बिनते मोहम्मद रमज़ान अत्तारिया सरगोदा। माशाअल्लाह। चलिए जनाब आज के बेस्ट परफॉर्मेंस का जो हम अवार्ड दे रहे हैं हमारे उमैर को दे रहे हैं। माशाअल्लाह बिलाल जो लाहौर से है, माशाअल्लाह अल्लाह आपको जज़ाए खैर दे। वैसे लाहौर की सारी टीम
اور سوات کی ساری ٹیم بڑی کمال کی ہے. اچھا جناب اب باری ہے سکور بورڈ دیکھ لیتے پہلے, پھر اب ڈیجیٹل قرآن اندازی کی طرف چلیں گے. جی 40 نمبر سوات, 45 نمبر لاہور والوں نے حاصل کیے. ڈیجیٹل قرآن اندازی کی طرف چلتے ہیں. حضرت یحییٰ علیہ السلام کے والد کا نام, یہ 4 آپشن دیے گئے تھے. آئیے دیکھتے ہیں کس کا جواب درست ہے اور کس کو آئی ڈی, کون سی آئی ڈیز کو انعام مل رہا. صحیح جواب حضرت زکریا علیہ السلام تھا. اور اب 5 آئی ڈیز نوٹ کیجئے جن کو آج تحفہ جائے گا. اس اوپر والے نمبر پر واٹس اپ کیجئے اسے اسکرین شاٹ کو آپ کی آئی ڈی کے ساتھ, تو انشاءاللہ ہم آپ کو دیں گے. جناب معرفت القرآن ایک خوبصورت تحفہ ہر سلسلے میں ہم دیتے ہیں. آج کس کو چاہیے؟ چلے پھر قرآن اندازی کر لیتے ہیں. آپ میں سے کسی کے نام ہو سکتا ہے نکل آئے, قرآن اندازی کے ذریعے آج انشاءاللہ دیں گے. جناب نمبر بھی بڑا پیارا ہے, 5 5 پھر 5 0 550. 550 والے بھائی موجود ہیں تو آ جائیں, ورنہ پھر ہم دوبارہ پرچی نکالیں گے. 5550 والے بھائی موجود ہیں؟ نہیں ہیں, چلے دوبارہ کر لیں بھائی. اب وہ بیچارے بعد میں ہو سکتا ہے وضو وغیرہ کریں چلے گئے ہوں. چلے ذرا اب دیکھیں کس کا نمبر نکلے گا. 5554 554. کمال ہو گیا, یہ لگتا ہے ساتھ ساتھ آئے تھے. 5550 5554. اب اگر تیسرا نہیں نکلا نا تو پھر میں لے جاؤں گا پھر یہ کر. چلے جناب 5494. ماشاءاللہ آ گئے بھائی, آ گئے ماشاءاللہ, آ جائیں. چلے اب کل مقابلہ کس کا کس کے ساتھ ہے آئیے آپ کو بتاتے ہیں. پشاور کا مقابلہ ہے چشتیاں سے. ایک اور خیبر پختونخوا کی ٹیم ہے. پشاور اور چشتیاں کے درمیان کل مقابلہ ہوگا. بچوں کی قرآن اندازی بھی ہو گئی ہے. 5549 بچوں میں اگر موجود ہے تو آ جائیں بھائی, چھوٹے میاں آ جائیں اور یہ بھی تحفہ لے لیں. یہ لیجئے. چلے جناب ماشاءاللہ. کیا کرتے ہیں آپ؟ جامعۃ المدینہ میں پڑھتے ہیں ماشاءاللہ. دیکھیں طالب علم تک تحفہ جا رہا ہے ماشاءاللہ. قرآن پاک پڑھیں, برکتیں لوٹیں. آ جائیں چھوٹے منع, آپ بھی لے لیں ماشاءاللہ ماشاءاللہ. آئیے وقت ہوا ہے ناظرین, ادب و شوق کے ساتھ صلاۃ و سلام میں شامل ہو جائیں. ایسا مصطفیٰ سے کہہ دینا, غم کے مارے سلام کہتے ہیں, یاد کرتے ہیں تم کو شام و سحر, بے سہارے سلام کہتے ہیں. جب محمد کا نام آتا ہے, رحمتوں کا پیام آتا ہے. جب محمد کا نام آتا ہے, رحمتوں کا پیام آتا ہے. لب ہمارے درود پڑھتے ہیں, لب ہمارے درود پڑھتے ہیں, دل ہمارے سلام کہتے ہیں. ایسا با مصطفیٰ سے کہہ دینا, ہم کے مارے سلام کہتے. اور سوئے حرم سینے میں اب تو بلوائیے مدینہ میں. آرزو حرم سینے میں آقا جان اب تو بلوائیے مدینہ. آئی پھر یاد مدینے کی رلانے کے لیے, دل تڑپ اٹھا ہے دربار میں جانے کے لیے. ایک بار پھر دکھا دو آقا, جلد
سب کو مدینہ بے شک بنا لو آقا مہمان دو گھڑی کا یاد آتی ہے مجھے اہل مدینہ کی وہ بات زندہ رہنا ہو تو انسان مدینے میں رہے آرزو اے حرم سینے میں آقا اب تو بلوا مدینے میں آرزو اے حرم سینے میں اب تو بلوا یہ مدینے سکتے وہ بیچارے سلام کہتے الصلاۃ والسلام علیک یا رسول اللہ وعلی آلک واصحابک یا حبیب اللہ سبحانک اللہم وبحمدک لا الہ الا انت استغفرک واتوب الیک سبحان ربک رب العزت عما یصفون وسلام علی المرسلین والحمد للہ رب العالمین بحق لا الہ الا اللہ محمد رسول اللہ. ماشاءاللہ ایس ایم ایس کے ذریعے کسی کا تحفہ نکلا ہے ماشاءاللہ. السلام علیکم. خیریت سے ٹھیک ہے السلام علیکم. ماشاءاللہ نعمت بھائی بہت اچھا آپ نے سلسلہ کیا. اچھی تیاری کرتے ہیں. آ گیا پھر ذہنی آزمائش آ گیا آ گیا پھر ذہنی آزمائش آ گیا العلم